2022 सालय् रेडियो नेपालं नेपाल भाषाय् समाचार लिकाःगु इलंनिसें थौं तक नं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् मदिक्क इलय् ब्यलय् च्वयाः साहित्यया सेवा याना झाःम्ह भगतदास श्रेष्ठ थौं नं झीसं उखें थुखें ध्वः दु। छगू इलय् यलं ससिवानांगु मचा साहित्य पत्रिकाया सम्पादक जुयादीम्ह वय्कःया जि अले जिगु विश्व नांगु कविता सफू छगू पिहां वःगु दु। वय्कःया ल्हातं इलय् ब्यलय् बाखं नं पिहां वः। थौं बाखं दबू ल्याः 300 पिहां वःगु वय्कःया व मस्तय्गु भविष्य शीर्षकयागु बाखं ज्वना वया। गुगु बाखनय् ब्वयातःगु घटना मेगु बाखं स्वयाः पाःगु खने दु। न्यने बाखं व मस्तय्गु भविष्य। दाइ, जिमित शंका वं व मिसा नाप जुइगु खँ। गन झीगु पार्टी जकं थ्वं घाः मलाकी ला, बर्बाद मयाइ ला? धन्दा चिन्ता भ्याः काये म्वाः। थ्व जिगु नितान्त निजी मामला खः। उकिं पार्टीं छुं लिच्वः लाइ मखु, थ्व जिगु पक्का वचन जुल। गोप्य मिटिङय् थथे शंकाया खँ अति जुयाः पिज्वसेंलि निर्विवाद जुइकेत स्पष्ट धयाब्यूसां नं शंका धाःसा पाचुक मतं। अतिकं गोप्य रूपं पार्टी ज्याझ्वःत न्ह्यानाच्वन। मेखेर व न्हूम्ह बांलाःम्ह ल्यासेचम्ह मिसा नाप बरोबर नापलालां व लिसे नेताया स्वापू नं क्वातुया वनाच्वन। वास्तवय् व मिसा मेम्ह मखु, सरकारं व पार्टीया नेतायात ज्वनाः ज्वने हे मफुसेंलि बांलाःम्ह नचम्ह मिसायात सीआईडी जाहिर नकाः दक्व खँ ल्ह्वकाः कायेत षड्यन्त्रया निंतिं छ्यःगु जुयाच्वन। नेता जक नं छु कम, मतिना यायेगु त्वःचिनाः कथं कथं व मिसा नाप मतिनाया अभिनय यानाः स्वार्थ पूर्ति यानाच्वन। निम्हं यतुवामितय् निगू हे धार, निम्हय्सिकं बिस्कं बिस्कं स्वार्थ, निम्हय्सियां थू, इपिं सुसु खः। तर छम्हय्सिगु खँ मेम्हय्सियां मस्यू थें जक व्यवहार छ्यलाच्वन। विशुद्ध मतिनापिनिगु अभिनय यानाः सु गन वनी, छाय् वनी, सुनां मन्यं। षड्यन्त्र धाःसा भयंकर न्ह्याना हे च्वन। जुजुं जुजुं मतिनाया अभिनय थुलि क्वातुया वन कि इमिसं इहिपाः यानाछ्वत, अतिकं गोप्य रूपं। मिसाया नां मेगु हे तल। छगू कथं अतिकं मिलय् जूपिं मतिनामि थें व्यवहार यानाच्वन। सुनां सुयात खँ सुचुका मच्वं थें च्वंक। थुकथं षड्यन्त्रय् भयंकर सुलकासा म्हिताच्वन निम्हय्सिनं नं। धारामरां इपिं निम्ह मचाया मांबौ नं जुल। नेताया हरेक गतिविधित मिसाया न्ह्यपुं न्ह्याये दक्व राजनीतिक दसित मुंकाः सरकारय् थ्यंकाच्वन। व ई तकया दुने मिसाया पदोन्नति जुजुं डीएसपी पदय् तक नं थ्यने धुंकल। नेतां नं छुं छुं जक व मिसायात सीके बियाः थुखेर मतिनाया अजू चायापुगु अभिनय याना तुं च्वन। छन्हु व मिसाया रिपोर्ट कथं व नेता व कार्यकर्तात च्वनीथाय् प्रहरीतय्गु आक्रमण सुरु जुल। छचाःखेरं घेरा बियाः न्ह्याकूगु आक्रमणं गेटकिपर छम्ह बाहेक मेपिं सुं नं ज्वने मफुत। व छेँया हरेक कोठा कोठाय् खानतलासी जुल। छुं अज्याःगु महत्त्वपूर्णगु अतिकं गोप्यगु खँत लुइके हे मफुत। प्रहरी तिनि छक्क जुल। लिपा दकलय् ल्यूनेया खिउँ क्वथाय् छगू टेबलय् भ्वं छकू तयातःगु खंकल। काचाकाचां व भ्वं पुइकाः स्वल। भ्वंतय् थथे च्वयातल। जिं मस्यू, मिसा धर्म, स्पर्श व मर्म गुलि पाः। खः, छं षड्यन्त्र जाः ग्वयाच्वंगु ला जिं न्हापांनिसें स्यू। अथेसां भावुकतां झी मस्तय् निंतिं छन्त फः फुकेगु बिचाः यानागु नं खः। तर जि असफल जुल, छन्त नं सफल याके मबिया। तर झीगु कूटनीतिया सुलकासां जन्म ब्यूपिं निम्ह मस्तय्सं धौभ्यगः ज्वनाः वइ मांबौके फ्वं वःसा इमित छु बीगु? ल्वहं ला कि चा? ल्यासें घच्चाः मिखां उगु भ्वं छथुं काचाकुचु यात। लिपा ल्हाः म्हूचिनाः काचाक्क सुनां खनी ब्वनं नुगः पाय् स्वचकाबिल। बाखं क्वचाल थुलि हे।